ಸಂಸ್ಕೃತ ಭಾರತಿ ಪತ್ರಾಲಯದ್ವಾರಾ ಸಂಸ್ಕೃತಂ. ಪ್ರಿಯ ಛಾತ್ರಾಃ, ಸಂಸ್ಕೃತಂ ಪಠಿತುಂ ಸಮುತ್ಸಾಹಿನಾಂ ಭವತಾಂ ಸ್ವಾಗತಂ. ಪ್ರವೇಶಃ ಪ್ರಥಮಃ ಪಾಠಃ. ಆರಬ್ಧಂ ಉತ್ತಮಜನಾಃ ನ ಪರಿತ್ಯಜಂತಿ. ವರ್ಣಮಾಲಾ. ಸ್ವರಾಃ ಅ, ಆ, ಇ, ಈ, ಉ, ಊ, ಋ, ಋ, ಲೃ, ಎ, ಐ, ಓ, ಔ, ಅಂ, ಅಹ. ವ್ಯಂಜನಾನಿ. ಕವರ್ಗಃ ಕ, ಖ, ಗ, ಘ, ಞ. ಚವರ್ಗಃ ಚ, ಛ, ಜ, ಝ, ಞ. ಟವರ್ಗಃ ಟ, ಠ, ಡ, ಢ, ಣ. ತವರ್ಗಃ ತ, ಥ, ದ, ಧ, ನ. ಪವರ್ಗಃ ಪ, ಫ, ಬ, ಭ, ಮ. ಅವರ್ಗೀಯ ವ್ಯಂಜನಾನಿ. ಯ, ರ, ಲ, ವ, ಶ, ಷ, ಸ, ಹ. ಗುಣಿತಾಕ್ಷರಾಣಿ. ಕ, ಕ, ಕಿ, ಕೀ, ಕು, ಕೂ, ಕೃ, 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 ಕೆ, ಕೈ, ಕೋ, ಕೌ, ಕಂ, ಕಹ. ಸಂಯುಕ್ತಾಕ್ಷರಾಣಿ. ತ್, ಮ, ಥ್ಮ. ಷ, ಣ, ಷ್ಣ. ತ್, ರ, ಯ, ತ್ರ್ಯ. ಕ, ಗ್ರ್ಯ, ವ್ಯ, ಡ್ಗ, ಶ್ಯ, ತ್ಸ, ತ, ಗ್ಲ, ವ್ರ, ಡ್ಮ, ಶ್ರ, ತ್ಸ್ನ, ತ್ವ, ಗ್ವ,ಶ್ಚ, ಡ್ಯ, ಶ್ಲ, ತ್ಸ್ಯ, ಕ್ನ, ಘ್ನ,ಶ್ನ, ಡ್ವ, ಶ್ವ, ದ್ಗ, ಕ್ಮ, ಘ್ಯ, ಚ, ಢ್ಯ, ಷ್ಕ, ದ. ಪದಾನಿ. ದೇವಃ, ಆತ್ಮಾ, ಬಾಲಃ, ಪಠತಿ. ವಾಕ್ಯಾನಿ. ಬಾಲಃ ಪಠತಿ. ಸೀತಾ ಗಾಯತಿ. ಭಾಷಾಭ್ಯಾಸಃ. ವಾಕ್ಯಾನಿ. ವರ್ತಮಾನಕಾಲಃ ಪ್ರಥಮಪುರುಷಃ ಏಕವಚನಂ. ಬಾಲಃ ಪಠತಿ. ಶಿಷ್ಯಃ ನಮತಿ. ಅಗ್ರಜಃ ವದತಿ. ಜನಕಃ ಪಶ್ಯತಿ. ಪಿತೃವ್ಯಃ ಪೃಚ್ಛತಿ. ಪುತ್ರಃ ಗಚ್ಚತಿ. ಅಶ್ವಃ ಧಾವತಿ. ವೃಕ್ಷಃ ಫಲತಿ. ಸೇವಕಃ ತಿಷ್ಠತಿ. ಭಿಕ್ಷುಕಃ ಅಟತಿ. ಸಹ ನಿಂದತಿ. ಅಯಂ ಹಸತಿ. ಅಂಬಾ ಪಚತಿ. ಅನುಜಾ ಕ್ರೀಡತಿ. ಅಗ್ರಜಾ ಖಾದತಿ. ಸುತಾ ಹಸತಿ. ರಮಾ ಗಾಯತಿ. ಬಾಲಾ ಲಿಖತಿ. ಗಂಗಾ ವಹತಿ. ಸೀತಾ ಪಿಬತಿ. ಅಜಾ ಚರತಿ. ಸಂಧ್ಯಾ ಭವತಿ. ಸಾ ನಯತಿ. ಇಯಂ ಇಚ್ಛತಿ. ಪುಷ್ಪಂ ವಿಕಸತಿ. ಫಲಂ ಪತತಿ. ನಯನಂ ಸ್ಫುರತಿ. ಮಿತ್ರಂ ಯಚ್ಛತಿ. ಜಲಂ ಸ್ರವತಿ. ತತ್ ಪತತಿ. ವಾಕ್ಯಾನಿ.
वर्तमानकालः प्रथमपुरुषः बहुवचनं। चित्रकाराः लिखन्ति, भारवाहाः वहन्ति, चोराः धावन्ति, मूर्खाः निन्दन्ति, रजकाः क्षालयन्ति, तक्षकाः तक्षन्ति, गायकाः गायन्ति, नटाः नृत्यन्ति, पाचकाः पचन्ति, भक्ताः ध्यायन्ति, एते नमन्ति, ते जिघ्रन्ति, इमे स्मरन्ति, एते वदन्ति, अन्धाः गच्छन्ति। बधिराः अटन्ति, कुब्जाः धावन्ति, मूकाः तिष्ठन्ति, तन्तुवायाः वयन्ति, अजाः चरन्ति, अम्बाः यच्छन्ति, ताः वसन्ति, इमाः पश्यन्ति, एताः हसन्ति, पुष्पाणि विकसन्ति, वाहनानि गच्छन्ति, फलानि पतन्ति, तानि पतन्ति, इमानि स्फुरन्ति, एतानि पतन्ति। व्यावहारिकशब्दाः, बन्धुवाचकशब्दाः, पुल्लिङ्गशब्दाः। जनकः, पिता ऋकारान्तः, पितामहः, मातामहः, पुत्रः, सहोदरः, अग्रजः, अनुजः, मातुलः, पतिः इकारान्तः, श्वशुरः, पौत्रः, जामाता ऋकारान्तः, स्नेहितः, मित्रं नपुंसकलिङ्गे। स्त्रीलिङ्गशब्दाः, जननी माता ऋकारान्तः, पितामही मातामही, पुत्री सहोदरी, अग्रजा अनुजा, मातुलानी, भार्या भ्रातृजाया, स्नुषा श्वश्रूः। प्रहेलिका, अस्ति नास्ति, शिरो नास्ति, बाहुरस्ति निरङ्गुलिः, नास्ति पादद्वयं, गाढम् अङ्गमालिङ्गति स्वयम्। संग्राह्यविषयाः, देवतास्तुतिः, गुरुः, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः, गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन, तस्मै श्री गुरवे नमः। कथा। बुद्धिमान् शिष्यः। काशीनगरे एकः पण्डितः वसति। पण्डितसमीपम् एकः शिष्यः आगच्छति। शिष्यः वदति, आचार्य, विद्याभ्यासार्थम् अहम् आगतः। पण्डितः शिष्यबुद्धिपरीक्षार्थं पृच्छति, वत्स, देवः कुत्र अस्ति? शिष्यः वदति, गुरो, देवः कुत्र नास्ति, कृपया भवानेव समाधानं वदतु। सन्तुष्टः गुरुः वदति, देवः सर्वत्र अस्ति, देवः सर्वव्यापी, त्वं बुद्धिमान्, अतः विद्याभ्यासार्थम् अत्रैव वस। एतेषाम् उत्तरं लिखत। पण्डितः कुत्र वसति? पण्डितः किमर्थं प्रश्नं पृच्छति? सन्तुष्टः गुरुः अन्ते किं वदति? सुभाषितम्।
अयन्निजः परो वेति गणनालघुचेतसाम् उदारचरितानां तु वसुधैव कुटुम्बकम्